अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। देखी भैया, एगो औरत बाहर आइल बड़ी। हाँ, कुछ दिन के बाद लॉकडाउन लाग गइल बा, तो गाँव गइल बड़ी। तो उनसे केहू बोलत नहीं खे, केहू बात नहीं खे करत। हाँ, एगो गोदी में छोट बच्चा लेले बड़ी हो, बच्चा के भी केहू नहीं खे छुअत, जहाँ तक कि उनकर दादी भी नहीं खी छुअत। तो वह बचवा सवाल करता है अपना माई से, कहता कि रे माई, काहे हमरा के दादी कोरा नहीं खिले? पहले तो इतना खिलावत रहली, इतना लाड प्यार करत रहली, आज काहे हमसे दूर भागत रही? लड़का कौना भाव में कहता, आई भैया हम अपना गाना के माध्यम से सुनावत नहीं। केहू नहीं सटत भीरी लागत सभे गुसाइल बा, अपने लोगवा पूछत नहीं खे कैसन दिन आइल बा। केहू नहीं सटत भीरी लागत सभे गुसाइल बा, अपने लोगवा पूछत नहीं खे कैसन दिन आइल बा। देखी अखिया से बहुत बावे लोरावा रे, देखी अखिया से बहुत बावे लोरावा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे। बरसत नइखे नेह के पानी, कैसन बदरी घेरोता, आज काहे देख के हमके सब मुहावा फेरोता। बरसत नइखे नेह के पानी, कैसन बदरी घेरोता, आज काहे देख के हमके सब मुहावा फेरोता। तम के छाती बनल बा कठोरवा रे, मुम के छाती बनल बा कठोरवा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। देख खाती दादा के मनवा भइल बा उदास रे, के करा से बोली जब केहू सुनत नइखे बात रे। देख खाती दादा के मनवा भइल बा उदास रे, के करा से बोली जब केहू सुनत नइखे बात रे। केहू छुए नहीं अवधेश के झोरावा रे, केहू छुए नहीं अवधेश के झोरावा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे, काहे दादी हमके थामत नइखे कोरावा रे। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।